सपना का रखवाला शिव जी डमरू वाला जी, डमरू वाला, ऊपरी कैलाश पर रहता भोलेनाथ जी। भोले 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 भोले। भोले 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 भोले। प्रेमी जो जो तारे न शिव जी, पापी जाजू मारदा जी, पापी जाजू मारदा, बड़ा ही दयाल मेरा भोले अम्बाली महादेवा, महादेवा, तेरा डमरू डम डम, तेरा डमरू डम डम, डम डम बजतो जाए रे। ओ महादेवा। सर से तेरी बहती गंगा, गाँव में रंग हो जाता चंगा, नाम तेरा जप लेता। सर से तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जप लेता। महादेवा। हे भंग भी बिना शिव जी धूनी रमादा जी, धूनी रमादा, बड़ा ही तपारी मेरा भोले अम्बाली। भोले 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 भोले। भोले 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 भोले। कहले कुंडला वाला मेरा भोले बाबा, किधर कैलाश तेरा डेरा जी। नारे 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 नारे, नारे नारे ना, ना, नारे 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 नारे, नारे नारे ना। महादेवा। भोलेनाथ जी। भोले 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 भोले। भोले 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 भोले। सर पे हो गंगा मैया विराजे, मुकुट पे चंदा मामा जी। नारे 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 नारे, नारे नारे ना, ना, नारे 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 नारे, नारे नारे ना। महादेवा, मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे। ताली ला बजाना है। गाना घलो गाहूँ ना, सब्बो झन के आवाज बढ़िया आना चाहिए एक साथ। ओ मेरा भोला है भंडारी। दाई, एके झन गावत हे गा, बाकी मन देखो, अतिक झन हो, अभी तो पूरा गांव भर म गूंजतिस सब्बो झन के आवाज ह, अउ मोर तक नइ आवत। खा के बइठे हो नहीं बने, हैं? हाँ, सब्बो झन के ऊर्जा अभी बाँचे हे, अभी ने तो आओ ना, बढ़िया ताली के साथ में सब्बो झन ला सहयोग देना हे। आवाज घलोक जोर से आना चाहिए, काबर सब्बो झन के आवाज अतिक ज्यादा हे, घर दंदर जाए रथे एकर मन के मारे। एकदम बढ़िया आवाज आना चाहिए। ओ मेरा भोला है भंडारी। आगे लाइन लगाना है, करे नंदी की सवारी आप मन ला। ओ मेरा भोला है भंडारी। हाथ ला उठाओ, हाथ ला उठाना पड़ही। अइसे म अब्बड़ झन मन जम्हावत रहिस हे, का गारंटी हे नींद नइ परही तेकर? नींद आ जाथे ना। चलो हाथ ला उठा लेव। कोन कोन ला हाथ दे हे? सब्बो झन ला दे ना। वाह, बीच बीच के मन कतिक बेईमानी करत, देखो हाथ ला नइ उठावत हे। कतिक बड़े बड़े हाथ दे हे? हाँ, वो दे दाई मन ह नी उठाए, माता मन, ओ भट्टा लुगरा वाली। ओ मेरा भोला है भंडारी, शंभुनाथ रहे। हो मेरा भोला है भंडारी, शंभुनाथ रहे। ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भाग नगर की भोली, तेरे साथ है भूतों की टोली, शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। लागों तोर पइया ना, मोर मइया ना हो। लागों तोर पइया ना, मोर मइया ना हो। ओ पइया लागों हो, ओ पइया लागों हो, लागों हो, लागों। लागों तोर पइया ना, मोर मइया लागों हो। लागों तोर पइया ना, मोर मइया लागों हो। लागों तोर पइया, राम रमइया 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 लागों हो। बोलिए शिव शंभू महाराज की जय। मात पिता भ्राता हितकारी, हितप्रद सुनु सब राजकुमारी। अमित दान भरतावे देही, अधम सो नारी जु सेवन तेही। बाबा जी लिखथे कि जतना परिवार हे वो सब जो हे एक दायरा में साथ निभाने वाला, पर पति जो हे हमेशा साथ निभाही। काबर सात फेरा आप मन लेथो त कइसन कइसन कसम खाए रथो, बढ़िया बढ़िया, पूरा जीवन भर साथ दूहूं, हर सुख दुख म साथ दूहूं, सात जनम तक ले साथ निभाहूं, अइसे कहे रथो का? हैं? सात जनम बर किरिया खाथे धन एके जनम बर कथे? बिहाव होए ते मन जानही। सात जनम ना, एके जनम में हलाकान हो जाथे हो। तार अब्बड़ झगड़ा हे हमर घर के तो पूछ झन, अब्बड़ मंझा हे दई, अइसे कहत रथे। माता मन कर एक कनिक बइठे, तहन चालू हो जाथे अपन दुख पीरा ल बताए के। काय करबे बहिनी कहाथे तहन। कोनो दूसर कर दुख बांटो ना, त ओ मन दुख ला आप मन के कम नइ करे, अतना बात जान लो। दुख ह भले कोनो ल बताबे त एक कनिक हल्का जरूर लागथे, ले ओदे ल बताओ त ओ समझही कहिके, समझे नइ हे। अब दूसर ल बढ़िया एकदम प्रेमी समझ के, अपन समझ के बता हस, त का गारंटी ओ अपने तक रखही? अई उकर घर तो अब्बड़ झगड़ा लड़ई होथे दई, मोर कर रो रो के बतात रहिस हे। अब ओ दूसरा तीसरा ल बताइस, ओ दूसरा तीसरा चौथा पांचवा पूरा गांव भर फइल गे तहाने। त अच्छा खासा सुखी कतनो झगड़ा लड़ाई हो, वो दूनों झन के झगड़ा लड़ाई दूनों तन रहे तब ठीक हे। पड़ोसी मन ल बताबे त दूसरा मन मजाक उड़ाने वाला हे, अइसे नइ कहत हों। पड़ोसी मन सिर्फ मजाकेच उड़ाथे, कहीं साथे नइ देत हो, अइसे भी नइ हे। काबर बिना समाज के तो हमन अधूरा हन ना, कहीं ना कहीं ओमन पूरा अपन मन के सहयोग देथे। जब बिहाव होना रही कुछु, काबर जतना गांव हे ना, वो सबके सहयोग कहीं ना कहीं ओमन आ जथे आपके घर म, ओतका बहुत बड़े सहयोग हे, ओकर से बढ़ के सहयोग नइ हो सके। कोनो अपन अपन हिसाब से दान घलोक करथे, पर कहीं ना कहीं आप सबके दुख तकलीफ ला कोनो कम करने वाला नइ हे। भले अउ एती वेती बगराए बर अउ आप सबके दुख ला बढ़ा सकथे, पर कम नइ करे। त कोनो झन बांटो, बढ़िया अपन तक ले सीमित रखो, एक दूसर के साथ म वार्तालाप करे करो। जे दिन कस के झगड़ा लड़थे नी, आघू म जाके वो बइठ जाया करो, ले आज खाना वाना नइ बनाओं, बड़ झगड़ा लड़ाई करे हस ना, आज बता का तकलीफ हे तोला मोर से। आघू म जाके बइठो, पूछो, कहीं दिक्कत हे त बता, अउ नइ हे दिक्कत त काबर लड़ाई करथस, रात दिन पी पी के आवत हस, अउ मोला रात दिन हलाकान करत हस। बढ़िया ओमन ला पूछो, अउ ओमन कथे, "काय बोले हूँ मैं तोला, काय बोल डारे हूँ, मोला तो यादे नइ हे।" पिए रथे तहान इसने कथे कथे ना, आन पारी अउ पी कही ना त मिर्चा ल घोर के पिया दूँ। याद नहीं हे, याद नहीं हे कि कथस ना, अब कैसे याद नहीं रही तोला मैं देख लेथों, अइसे कही। तो झगड़ा लड़ाई जब होही, त एक दूसर ही पूरक हरो, त एक दूसर ही कम कर सकथो। गोसाई जी महाराज लिखथे कि धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परख एही चारी। धीरज, आप मन के अंदर म कतेक धीरता, गंभीरता हे, ये विपत्ति के समय म पता चलथे कथे। धर्म, धर्म का चीज हे कि धर्म के सराहना करने वाला मन तो कतको हमर समाज म मिलथे। ओमन कहत रही, मैं अपन धर्म से कभी विलग नहीं हों, मैं अपन धर्म ला बचा के राखहूं। पर धर्म जो हे, जब अपन परिवार के साथ म जुड़ जाथे, मान लो जाए एक नियाव करने वाला हे अउ एक न्यायिक, मान लो जाए कोनो सरपंच हे, मुख्यमंत्री हे, सबके लिए तो बराबर नियाव करही, पर उसने गलती यदि अपन परिवार के होगे अउ अपन परिवार के लिए कनिक मया तो रही, त अपन परिवार के लिए अलग नियाव करही। त वइसन धर्म ला बचाने वाला नहीं, ओमन धर्म ला कहीं ना कहीं कलंकित करत हे। काबर? सबके लिए अलग नियाव हे, घर के लिए अलग नियाव हे, त कहीं ना कहीं ये तो गलत बात हे ना भाई। धर्म मतलब वो धर्म हे आपके कि आप सबके लिए बराबर ढंग से नियाव रखो। अउ तीसरा चीज मित्र, मित्रता घलोक अइसन मित्रता होना चाहिए जइसन मित्रता रामचरित मानस म बताथे। भगवान राम सुग्रीव के, भगवान कृष्ण सुदामा के, अइसन ढंग से मित्रता। पर आजकल के मित्रता मन तो 2 मिनट में टूट जाथे। देखहू, कतको अकन प्रैक्टिकल तो हम मन कर डरे हन। नो? करे हो नहीं? तो मित्रता जो हे, जल्दी टूट जाथे आजकल के। कइसे? मान लो जाए दू झन संगवारी मन आवत हे, अब दूनों झन आवत रही त एक झन ला बुलाबे, दूनों झन ही, काबर मितान ए मन ह, त आप मन कहू, दूनों झन मत आओ, एक झन आओ, त एक झन ही, अउ आए के बाद म मैं कहीं कहूँ ओकर कान म, भले कुछ मत बोलो, पर मुँह उलात देखी ओकर खड़े हे ते ह, मितान एके झन आहे। अब ओकर कान म कहीं कुछ खुसुर फुसुर, अइसे मैं ह मुँह डोला दूहूँ, ओकर बाद म वो जाके पूछही, काय किहिस? त मैं कहीं कहे रहूं तभे तो बताही ना, मैं मुंह भर ला डोलाहूं, मैं कहीं कहेच नहीं करे हूं। पर ओकर कर जाके वो पूछही का किहिस, त मैं कहीं कहे रहूं तभे तो बताही, अउ नहीं कहे हों एकर मतलब वो कुछ नहीं बता सके। वो का कही, वो कुछ बोलबेच नहीं करिस हे, त वो मानही सामने वाला ह? नहीं माने, वो पक्का कही एकर मन के साठगांठ हे, मोर बारे में जरूर चारी निंदा करे हे। तेकरे सेती ये नहीं बतात हे। तहन 36 के आंकड़ा शुरू, ओकर साथ म बड़ा विचित्र हे भैया, वो दिखावा अलग करथे, अंदर से उसने नहीं हे, मोर बारे में चारी निंदा करथे, अइसे कहिके। त ये मित्रता आजकल के मन एकदम जल्दी टूट जथे। पर एक मित्रता अइसे रिहिस हे, एक समय के बात बतात हों, दू झन संगवारी रिहिस हे, अउ दू झन संगवारी में दूनों झन बढ़िया बिहाने बिहाने के समय में हेलो। दूनों झन मित्र रहा। दूनों, एक झन के नाम रहिस हे रामू, एक झन के नाम रहिस हे श्यामू। रामू अउ श्यामू दूनों झन बढ़िया बिहाने बिहाने निकलथे, अउ बिहाने बिहाने निकलिस तब देखथे कि बढ़िया जलेबी निकलत हे, गरम गरम जलेबी ल देखथे त एकदम लालच लाग जथे ना। जलेबी ल जइसे देखिस त एकदम लालच लाग जथे, पर कथे, भैया पइसा त नी धरे हन, कइसे करबो? दूनों झन मित्र हे। कथे एक झन रामू कथे, पइसा ल बाद में मांगथे ना, पइसा ल बाद में मांगथे, एक काम करथन, पहिली खा लेथन ना, पइसा के बाद, पइसा बाद में देखबो, पहिली पेट पूजा, काम दूजा बाद में। एक काम करथन, पहिली खा लेथन। गिस, जाए के बाद में पूछथे, भैया जलेबी पाव कइसे? जलेबी पाव बताथे, 20 रुपया पाव। अब 20 रुपया पाव किहिस त आधा पाव दे मोला, अइसे किहिस, आधा पाव दिस रामू ला। अउ ए डहान ले श्यामू बहिरी म खड़े हे, अउ बहिरी म खड़े हे त वो देखत हे श्यामू ह, रामू जाके खाए ल धर ले हे। त ए कथे, ओ त पइसा नी धरे, तब ले खावत हे। अब जइसने ओकर होही, वइसने मोरो होही। महूं पइसा नी धरे हों, महूं जाके खाथों, अइसे कहिके वहू पूछथे, भैया, जलेबी कतिक रुपया पाव? कथे, 20 रुपया पाव, आधा पाव मोला दे, अइसे किहिस हे, आधा पाव दिस। अब ए डहान ले श्यामू ह जब खाए के चालू करिस, त रामू के उरक गे, अघवा के बइठे हे। रामू ए डहान ले खा डरिस, खा के जब हाथ धोइस, हाथ धोए के बाद म जब घर जावत रथे ना, त ओतका बेर जे मालिक रथे ते कथे, खा ले हस, डकार ले हस, अउ बढ़िया हाथ धो के चुपचाप चलते बनत हस, पइसा ल कोन दिही, अइसे कहिके। त रामू एकदम आग बबूला हो जाथे, एकदम टन होके बोलथे, "कइसे बात करथस भइया? मैं आय हों अउ आते भार आप ला 20 रुपया के नोट दे हों अउ आधा पाव खाय हों, एकर मतलब नियम से आप मोला 10 रुपया वापस करहू।" अउ ए डहर ले मालिक बिचारा अचंभा म पड़ जाथे, "मोला पइसाच नइ दे हे, कतिक बेर मोला पइसा दे डरिस, अउ दे डरे हे, 10 रुपया वापस भी करना हे कथे, कइसे करंव? अच्छा, तें मोला पइसा दे हस, कोन गवाही रिहिस हे? ए रिहिस हे ना, ए श्यामू देखत रिहिस हे, इहिच कर रिहिस हे, मोर दोस्त हे, ए जानथे। बता श्यामू एला।" तब श्यामू खड़े हो कथे, "हाँ भइया, आते भार ए पइसा दिस हे अउ दूनों झन के झगड़ा, मोर पइसा ल झन भुला जाबे," कथे। कोन कथे? श्यामू ह। श्यामू घलोक कथे, "दूनों झन के झगड़ा, मोर पइसा ल मत भुला जाबे, महूं 20 के नोट दे हों तोला, 10 रुपया मोला वापस करबे," कथे। अब ए बिचारा अब एकदम अचंभा म पड़ गे, एक झन त एक झन, दूनों झन कहाथे, दूनों झन के अलावा कोई गिराहिक नइ हे जे अउ एक आध झन गवाही दे सकतिस। अब अइसे झगड़ा मतई मातथे, मार झगड़ा होवत हे, "पइसा नी दे हस, पइसा नी दे हस।" पूरा गांव भर के मन बइठका सकेल डारथे। बइठका सकलिस, मुखिया मन आथे, मुखिया मन आए के बाद म सब झन ल पूछथे, "काय काय तुंहर कांड होइस गा, मार मारी पीटा होगे कहिके सुने बर आहे।" काला गोठियाबे, मालिक ह कहाथे, "ए रामू ह पइसा नी दे हे, अउ मोला पइसा दे हों," अइसे कहिके लड़त हे। तब पूछथे, "अच्छा रामू, एक बात बता, तें पइसा दे हस, तेला कोन देखिस हे?" "ए देखिस हे ना, ए श्यामू देखिस हे।" तब जतिक मुखिया रथे, ते मन श्यामू ल पूछथे, "त तें बता श्यामू, सही म पइसा ल दे हे, नइ दे हे?" तब श्यामू कथे कि मैं भगवान के कसम खा के कहत हों, गंगा मइया के कसम खात हों, अपन दाई ददा के कसम खा के कहत हों, जइसन प्रकार से पइसा मैं दे हों, वइसने प्रकार से पइसा रामू घलो दे हे, अउ दूनों झन के पइसा ल वापस दिही कथे, बताओ। अउ पइसा देबे नइ करे हे ना, पर जइसन प्रकार से पइसा मैं दे हों, नइ दे हे, झूठ मूठ वाला, जइसन प्रकार से पइसा मैं दे हों, तइसन प्रकार से पइसा वहू दे, नियम से 20 रुपया ल वापस करही। तब का करे, देना पड़ जाथे बिचारा ला। अउ वो दाई ददा के कसम खा के कहाथे, ये नइ कहाथे ना, 20 रुपया के नोट दे हन, ये नइ किहिस हे, जइसन मैं दे हों, वइसने दे हे। बढ़िया काम बन गे, ओकर कसम के मान घलोक रहि गे, पइसा घलोक वापस हो गे, झगड़ा से घलोक बच गे। त मित्रता यदि हो, त अइसन परिस्थिति में मित्रता मन के पहचान होथे, कइसन कइसन मित्र होथे ते ह। तो बाबा जी लिखिस कि नारी मन के परीक्षा घलोक कब होथे? जे समय बढ़िया बढ़िया चलत हे, अउ चलत हे तब तक तो ठीक हे, पर पति के ऊपर कुछ भी विपत्ति आ जाथे, त पत्नी पीछे हट जाथे। त वइसन स्थिति में यदि विपत्ति आहे अउ पति पूर्ण सहयोग देथे, तब कहीं जाके वो पति के पूर्ण सहयोग देवत हे, तब कहीं जाके वो पत्नी ओकर सच्चा साथी कहलही। अइसन म तो अधूरा हे दूनों झन के रिश्ता ना, सात फेरा के वचन पूरा व्यर्थ होगे। यदि आप अपन पति के सहयोग नइ करत हो, साथ नइ देवत हो, तो लिखथे कि धीर धर्म मित्र अरु नारी, आपत काल परख यही चारी, कि वृद्ध रोग वश जड़ धनहीना, अंध बधिर क्रोधी अति दीना। पति चाहे अंधा हो, लंगड़ा हो, जइसे भी हो, कइसनो विपत्ति हो, पर पत्नी मन ला ओकर साथ निभाना जरूरी हे। कि ऐसे पति कर किया अपमाना, नारी पाव जमपुर दुख नाना। जे अपन पति के अपमान करके अलग हो जाथे ना, ओमन ला कतनो वर्ष तक ले वास करना पड़थे, कहाँ? नरक ला भोगना पड़थे। अउ बाबा जी धर्म लिखिस कि एक ही धर्म एक व्रत नेम, काय वचन मन पति पद प्रेम। नारी मन के एक ठन धर्म हे, एक ठन नियम हे, मन वचन कर्म के साथ पति के चरण कमल के अनुरागी होना। एक ठो प्रश्न पूछथों, कोन कोन माता मन अपन अपन पति के हिसाब से चलथो? हाथ उठाओ। हे? कोन कोन माता मन अपन अपन पति के हिसाब से चलथो कथो? एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। आधा मन आधा चलथे ते मन अइसे उठाथे, पूरा चलथे ते मन अइसे उठाथे। हाँ, एक झन माता पूरा चलथे, दू झन। हाँ, आधा झन मन चलथे ना, 10 झन चलत होही जादा से जादा, बाकी मन ह, हे? बाकी मन, हमन चलन नहीं, हमन चलत हन अपन हिसाब से। फॉलो मी, मैं जिधर जाऊंगी उधर मोटर और बच्चे धर के पीछे पीछे आना कथे। मोर हिसाब से चलही ये घर। अच्छा, हर प्रश्न माताच मन बर रथे ना, भैया मन ला पूछथन, कोन कोन भैया मन अपन अपन पत्नी के हिसाब से चलथो? ये भी तो प्रश्न जरूरी हे। हर नियम माताच मन बर थोड़ी रही। एक झन चलथे काबर, ओ नी चले त नहीं सही। अगर दूनों झन झगड़ा लड़ाई होवत रहो, मोर हिसाब से चली, मोर हिसाब से चली, त अइसन में तो लड़ाई झगड़ा उबार जाही। त एक झन भैया चलथे, बाकी मन दबका के राखथे ना भैया। दूनों झन झगड़ा लड़ाई होवत हे। काबर? जिकर घर कचरा नहीं, ओमन कुकरी पोंस ले, जिकर घर झगड़ा नहीं, ओमन ह दू झन बाई राख ले। झगड़ा लड़ाई काबर? सास के बहू सन नी पटे, बहू के सास सन नी पटे, ननद के भौजाई सन नी पटे। हमर समाज में स्त्री मन के झगड़ा अतिक प्रचलन में हे, जहाँ दू झन सौतन रिहिस, दू झन रिहिस, वहाँ पटबेच नी करे। पर पति पत्नी सन तो बढ़िया पटना चाहिए, एक दूसर के राजपाट ह माढ़ना चाहिए। पर आज के जनरेशन अइसे हो गे हे, पति पत्नी के कुंडली बाद में मिलही, सास बहू कुंडली पहिली मिलाना जरूरी हे। इकरे मन के बीच में महाभारत ज्यादा चलत रथे। ते अइसे हो, मोला डोकरी जक्खा चला निभाए कहाथे। कोनो ये कहाथे, मोर सास ह बने हे त मोर पति ठिकाना नहीं हे, पति ठिकाना हे त सास ठीक नहीं हे। अपन मन ला बदलना जरूरी हे। ओमन तो बाद म ठीक होही, पहिली अपन मन ला बना के चलो कि मोला इंचेच रहना हे। चाहे अच्छा रहे, चाहे बुरा रहे, मोला अपन दाई ददा ल परेशान नी करना हे, इंचेच मोला खटना हे, काबर इही तुंहर असली घर हे। तेकर सेती समझदारी से आप सब ला काम लेना हे। लिखथे गोसाई जी महाराज, नियम के हमर समाज म जो हे अनेक प्रकार के स्त्री होथे, जेमे उत्तम प्रकार के नारी कि उत्तम के यस बस मन माही, सपने आन पुरुष जग नाही। उत्तम प्रकार के नारी कोन सा नारी ल कहे गे हे? चलो एक भजन के बाद आप सबला बताए के प्रयास करथन। बोले सियावर रामचंद्र की जय।